अभी सब्सक्राइब करें हमारे चैनल VMP म्यूजिक को और साथ में बेल आइकन को भी दबाना ना भूलें। कमे उमर में नाचे तू गइलू बलिया बनारस में गर्दा उड़ाइलू बलिया बनारस में गर्दा उड़ाइलू। कमे उमर में नाचे तू गइलू बलिया बनारस में गर्दा उड़ाइलू गर्दा उड़ाइलू। अब छपरा जिला बाटे खास हो अरे खास हो कोई नहीं बर्दाश्त हो जब डाली जिला रोहतास हो कोई नहीं बर्दाश्त हो जब करी जिला रोहतास हो कोई नहीं बर्दाश्त हो जब करी जिला रोहतास हो। डीजे सुमित सतीश रैना सुमित सतीश रैना कोई नहीं बर्दाश्त हो जब करी जिला रोहतास हो। गाल पे गाजीपुर हिलैलू बाली पे बकसर भभुआ मोहनिया में अब लौकतारू कसर गाल पे गाजीपुर हिलैलू बाली पे बकसर भभुआ मोहनिया में अब लौकतारू कसर दीन तोहरा के सांस हो अरे सांस हो कोई नहीं बर्दाश्त हो जब डाली जिला रोहतास हो कोई नहीं बर्दाश्त हो जब करी जिला रोहतास हो कोई नहीं बर्दाश्त हो जब करी जिला रोहतास हो। डीजे सुमित सतीश रैना सुमित सतीश रैना सुमित सतीश रैना कोई नहीं बर्दाश्त हो जब करी जिला रोहतास हो। केहू नहीं बोली मजा ले लो तू आज हो सूरज रविंदर राजेश कहे इसके राज हो कहे इसके राज हो कहे इसके राज हो। केहू नहीं बोली मजा ले लो तू आज हो राइटर शिव टिंकू कहे इसके राज हो इहाँ लइका बड़े बदमाश हो कोई नहीं बर्दाश्त हो जब डाली जिला रोहतास हो कोई नहीं बर्दाश्त हो जब करी जिला रोहतास हो और संभल जाइए करे जा।